PMUY launched in Dima Hasao. MP Sri R.P. Sharma inaugurated the ceremonial launching and distribution of LPG connection by Indian Oil Corporation to BPL families of Dima Hasao as per 2011 census under Pradhan Mantri Ujjwala Yojana at a ceremonial function held in the premises of Culture Institute Hall on Tuesday. The inaugural function was attended by Chairperson Ranu Langthasa, Deputy Chairman H.B. Chetri, Executive Members Debojit Bathari, Kolendra Daulagupu, Samuel Changshan, STJM Rangkhol, Deputy Commissioner of Dima Hasao Ranjit Hazarika, Principal Secretary Amirendra Barua and others. Representatives of IOC attending the function detailed the objective of the scheme, which would help the women folk of the country to a great extent. All the speakers, while appreciating the Prime Minister Narendra Modi, said under this scheme, 5 crores LPG connection will be provided to BPL families in the country to provide clean cooking fuel to women belonging to BPL household across the country. MP R.P. Sharma, while appreciating the organizers, appealed to the people to avail the scheme in fullest term. जितना जल्दी हो सके दिमा हसाओ डिस्ट्रिक्ट में ये इतना अच्छा स्कीम महिला के लिए इसको सक्सेसफुल इतना कम समय इतना अच्छा योजना लेके आया है। हम लोग उसको वेलकम है, थैंक्स है हम लोग दिमा हसाओ की तरफ से, क्योंकि हम लोग महिलाएं टाउन में तो ज़्यादा है गैस यूज करता है, लेकिन अभी गांव में जाइए देखो इतना तकलीफ, गांव में वो झूमने जाएगा, लाकड़ी काटेगा, फिर आएगा, अच्छा दिखेगा, घर में इतना तकलीफ वो औरतों को जाते हैं, वुमेन्स मालूम है क्या होता है औरत का तकलीफ। तो ये सब तकलीफ को देखते हुए हम लोग नरेंद्र मोदी जी ने हम लोग को ये योजना पहुंचाया। ये योजना को हम लोग अच्छी तरह से टाउन से ज्यादा गाँव में जोर देना चाहिए। जैसा ये गाँव क्या फॉर्म फिलअप करना चाहिए, वो भी अब लोग IOC की तरफ से हम लोग को भेजना, हम हेल्प करेंगे। बेटी पढ़ाओ के नारे में बेटी लोग जुदा के बहन बनती है, बहन के बाद माँ बनती है, माँ के बाद दादी बनती है, उनको कैसे बचाना है, पढ़ाई लिखाई नहीं, सब तरीके का उनका उन्नति कैसा हो, उनका प्रोग्रेस कैसा हो, उनका आगे बढ़ने का तरीका कैसा हो, उसमें जो PMUY है, जो प्राइम मिनिस्टर उज्ज्वला योजना जो आज लॉन्च हो रहा है यहाँ दिमा हासाओ जिला में, वो एक अभियान है। आज दिमा हासाओ जिलात आमी उज्ज्वला कार्यक्रम प्रधानमंत्री उज्ज्वला योजनार आमी खूब उद्घाटन करिलु। तो भारतर 5 कोटी महिलाएं BPL महिलाएं ये सम्मान पाब और इतो आम देखी प्राय 38,358 जन महिलाएं इतना अलरेडी एप्लिकेशन दरखास्त दिया आछे उज्ज्वला कानेक्शन पाबले। 2600 टाका जो फ्री हम कानेक्शन फ्री हम, 1600 टाका भारत सरकारे दी और 1000 टाका असम सरकारे दी। गति डांगर आँचनी प्राय 25 कोटी भारतवर्ष 25 कोटी महिला पुरुष जड़ित हो जाए। एटा परियाले यदि 5 जन के धरे 5 कोटी यदि महिला जो आम 25 कोटी मानुए लाभवान हम। गति तो डांगर स्कीम बहुत डांगर आँचनी और प्राय 15,000 प्राय 20,000 कोटी टाकार आँचनी भारत प्रधानमंत्री महिला कारण सम्मान दी। आज मक मातिছিলে आमार जिलार उपायुक्त और आमार प्रिंसिपल सेक्रेटरी डिमा हासाओ ऑटोनोमास काउंसिलर अनुरोध मैं आज ये उद्घाटन इतना करूँ। आज आरम्भ हो जा कानेक्शन जो दिया।
প্ৰায় 38,358 মহিলা এপ্লিকেশ্যন আমি ভেলিড পাইছোঁ। গোটেই ডিমা হাছাও উমৰাংচু আছে, মাইবং আছে, মাহুৰ আছে, জাতিংগা আছে, হাৰাংগাজাও আছে, হাফলং আছে, সব মিলাই আপোনাৰ 38,358 গৰাকী মহিলাই প্ৰায় গোটেই জনসংখ্যা কভাৰ হৈ যাব। আজি 21 জনক আমি এটা টোকেন হিচাপে চিম্বলিক আমি দিলোঁ আজি 21 জনক, আৰু তাতো বিভিন্ন জনগোষ্ঠী জাতি জনগোষ্ঠী মিলাই দিলোঁ। ডিমাচা, ৰাংখাল, মাৰ, নেপালী, বেংগলী, অসমীয়া সব মিলাই আমি 21 জনক আজি দিয়া হ'ল ইয়াৰ পৰা। বিজেপি চেণ্ট্ৰেল কমিটি এতিয়ালৈ একো কৰা নাই, কিন্তু ভিজন ডকুমেণ্টত আছে গোৰ্খালেণ্ড বিষয়ে আমি চিন্তা কৰিম বুলি অলৰেডি লাষ্ট ইলেকশ্যন ভিজন ডকুমেণ্টত বিজেপিৰ আছে, আৰু গোৰ্খালেণ্ড দিম বুলি তেনেকৈ প্ৰস্তুতি নাই, কিন্তু গোৰ্খালেণ্ডৰ সমস্যাটো সমাধান কৰিম বুলি আছে। গতিকে এদিন হ'ব আৰু ত্যাগ লাগিব। এতিয়ালৈ চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টে এতিয়া একো নকৰে, চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টে এতিয়া চাই আছে, আৰু অলপ ত্যাগ লাগিব। তেলেংগানা হওঁতে কিমান আন্দোলন হৈছিলে, উত্তৰাখণ্ডতে কিমান আন্দোলন হৈছিলে, আৰু গোৰ্খালেণ্ড যদি বিচাৰিছে সেই এৰিয়াৰ মানুহবিলাকে, তেতিয়াহ'লে আৰু ত্যাগ দিব লাগিব। বলিদান বোলা বস্তু আছে, বলিদান আৰু কৰিব লাগিব। আমি মৰেলি ছাপৰ্ট কৰিছোঁ। অসমৰ লগত ইমান আমাৰ কানেকশ্যন নাই, কিয় আমি ইয়াতে সুখী, আমি অসমতে। গোৰ্খালেণ্ড হ'লে যে আমাৰ কিবা লাভ হ'ব এইটো নহয়, কিন্তু মৰেলি আমি ছাপৰ্ট কৰিছোঁ। এইটো এতিয়া সব কাউন্সিল বহি তেওঁলোকে ডিচাইড কৰিব। আমাৰ পাৰ্টি হ'ল ডেম'ক্ৰেটিক গণতন্ত্ৰ মানি চলা দল, আমি সবকে আলোচনা কৰিম। ইয়াতে ডিক্টেটৰশ্বিপ নাই যে ওপৰৰ পৰা জাপি দিয়া চিষ্টেম নাই। আমি আলোচনা কৰি ল'ম, আলোচনা কৰি মুখ্যমন্ত্ৰী থাকিব, আমাৰ সভাপতি থাকিব, কাউন্সিলৰবিলাক থাকিব, সবেই মিলি মেম্বাৰবিলাক থাকি তেতিয়া আমি চিলেকশ্যন কৰিম। এতিয়ালৈ ঠিক নাই।